तो जय जोहार, कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज के हमर ब्लॉग वीडियो में आप मन के सब झन के स्वागत हवय। अभी फिलहाल कुछ बात तो नहीं है जिंदगी में, पर अग्नि ह कुछ काम करत हे बच्चा लोगन मन के, ओदे गांथत हवय। कैसे? का? हैं? का का? हाँ। का हो गे, बता मोर में मत लाग बिहनिया ले। हमार जिंदगी जेन हे ना संगवारी हो, तेन हमेशा अउ हमेशा झगड़ा अउ लड़ाई के एमा मूड म चलथे, ऐसे लगथे मोला कभी-कभी। काबर कि एक चीज जरूर हे भाई, मगर बिचारी बहुत अब्बड़ मया करथे मोला। भली झगड़थे, लड़थे, अलग बात होथे, जाने, मगर बहुत मया करथे यार, ना जी? हैं? का का कहिथस तैं ह, मोला सुनात नहीं है। तैं मोला अब्बड़ मया करथस। हाँ। देख भाई, एक चीज बताओ, अगर कोई आदमी कमाए खाए बर चल दे रहिथे, वो अचानक अगर ओला मया मिल जथे ना, तो दिल खोल के मया करथे। वैसने ना हमन हफ्ता भर, एक हफ्ता म रोज झगड़ा होथन, ओखर बाद एक दिन मया देथे यार बिचारी ह। अब अतका मया देथे, अतका मया देथे कि एक हफ्ता ले उही ल पुरो पुरो के जिंदगी जिये ल पड़थे यार, जाने? अरे ना जी। उही मया ह ज्यादा हो जाथे एके दिन के ह। हाँ, तो एके दिन के मैं बोलत हूँ, वही बात ल महूँ बोले हूँ भाई, ऐसे बात नहीं है ना जी। एक दिन के मया बहुत होथे वो, जाने? हाँ, बहुत होथे। अब एक दिन के मया पाथे, तेने ल पता रहिथे। हाँ, वही तो मैं बोलत हूँ। त सबसे बड़ी चीज ये है संगवारी हो कि पति पत्नी के जो रिश्ता होथे ना, अगर पति और पत्नी के बीच में अगर झगड़ा नहीं होही, त समझ जाओ कि कुछ चीज छुपत हे। और पति पत्नी के बीच में अगर झगड़ा लड़ाई हवय, त समझ जहू संगवारी हो कि कुछ बात ह नहीं छुपत हे। का हो गए? जाने? तो ये चीज हवय। अउ अभी फिलहाल सुबह सुबह हे, ये दे, ये दे, यही दे पूरा। अउ सुबह सुबह हमर ब्लॉग वीडियो आप मन के बीच में आए हे, जाने? हो गए फुर्सत खेत ले ना, तेखर सेती हे। जिंदगी ले फुर्सत नहीं होय। चल घूमे जाबो कहा हो, तेखर बर नहीं, ये बात नहीं बनावत हे, पैसा ले कौड़ी लाना, जा कमा के घूमे जाबो ता। त संगवारी हो, सबसे बड़े चीज ये हवय कि ए ह हमेशा एके चीज से नाराज हे कि मैं पैसा नहीं कमाऊँ, मतलब घर में बैठे रहिथौं, घूमत रहिथौं वगैरह वगैरह। अरे यार, पैसा जरूरी है जिंदगी में, मानथौं, मगर सबसे बड़ी चीज ये हवय कि कुछ कारण हे जो कमाए धमाए ल जा नहीं सकौं। एखर पाय के कुछ बोलत नहीं बने यार, का करबे। अब ए हवय कमैलिन खरतरहिन बाई ए हमर, ये दे, इही हमर असली बाई ए संगवारी हो, देख सकत हो, ये दे, ये दे। कोनो एंगल से नकली लगथौं। त सबसे बड़ी चीज ये हवय कि आदमी मन सोचथे कि बाई के कमाई से नहीं खाना चाहिए। तो देख भाई, हमन दौड़थन लगातार, तब इखर राशन कार्ड बनथे। हमन लगातार ऑफिस उफिस जो भी रहिथे, अधिकारी कर्मचारी, उखर में जाथन, तब जाके इखर 1000 रुपया महीना मिलत हे। ठीक है। हमू कर सकत हन ओ काम ला समझ के, हमर में का कमी है? नहीं जा सकत हन का? बस चलत हे, सब चलत हे। चलत हे। का माई लोग मन मोटरसाइकिल नहीं चला सके का, हैं? चला देथे। हाँ, त फिर? तो तैं चलाल तो नहीं आए। काबर नहीं आए? ये ह जब नानचक रहिस ना संगवारी हो, छोटे रहिस हे, तेन बेखत ना, तना जब ये छोटे रहिस ना संगवारी हो, त ज्यादा कुछ नहीं बोल सकंव। जब धुर्रा माटी म खेल के अपन घर आवय ना, अउ कोनो जेन रूम म लाइट नहीं रहितिस। ए मोला देखे ल गे रहिस हे, त मोला देखे ल गे रहे। त हकीकत बात ल बतान दे, जे रूम म लाइट नहीं रहितिस, तेन लाइट म अगर गलती से ह कोई में लुका जाए, त समझ जा कि ये नहीं, मतलब एला ना खोजते तभो नहीं मिलतिस। अतका पर रहिस हे, मतलब अंधियार म मिल जाए। तोरे घर के आल उगरा गे, तोरे घर के आल उगरा गे। ए दे देख संगवारी हो, तुही मन बताओ एला, पहिली अउ अब म का अंतर हे? तो पहिली के लोग मन देखेच नहीं हे, का बताओं? मैं बतात हूँ ना, पहिली कइसे रहिस हे। तोर बताते सोरे मानी। या, मैं हा छोटे छोटे म इंखर गाँव जात रहेंव परछी पारा, तेन बेखत ना एला देखत रहेंव जाने। अउ ये नान नान रहिस हे ना, तेन बेखत ये फोटो खेलय भगवान वाला। नहीं, खेले जात रहिस मोर संग में फोटो। खेले ल जात नहीं रहे, बताथे अब। अब भाई, ससुराल जाबे त कुछ न कुछ चर्चा पर चर्चा, बात उत निकल जथे, तो मैं बताथे गा, जाने। एखर पाय के बताथे कि बहुत फोटो खेले हे नान नान म। अउ एक ठी बात हे, फोटो खेले हन, कबड्डी खेले हन, खो खो खेले हन, सब खेले हन, कुर्सी दौड़ खेले हन, सब खेले हन। तैं नइ खेले हस का? सब ला बतावत हवस। खेले हन। हाँ, ता फिर? अउ एक ठी दिक्कत ए बात के रहिस गा, वो दिन ना आवत हे सगा देखे बर, इसे कही तेला थोड़ा सजा धजा के रख दी। अब महूँ ह धंधा रपट गे रहूँ जल्दी जल्दी। अब बबा ल बीच में मत लावे, बता देत हूँ। बबा ल बीच में लाए त दरी तैं सोच लेबे। नहीं लाओ, नहीं लाओ। ए दरी बबा के घर भीतर जाके ना, वो धमका चमका होथे। तो जल्दी जल्दी गेंव, तो इंखर गांव के रास्ता में धुर्रे धुर्रा हे, त आँखी कान में धुर्रा भरे रहा है। कांटा हे, कांटा बिछे, कांटा। त पता चलथे संगवारी हो कि वही धुर्रा म दू तीन बार ऐसे आँखी उखी रमजे ना, त ओतका टाइम में लाइन, त मैं हा अब मुड़ उला झर्रात रहत, मुड़ ह ऐसे ऐसे डोल गए, त समझ अब उमन कहिथे कि हाँ, एला स्वीकार हे। ओखर बाद एला मोर संग देख, ए दे, जेन अभी बैठे हन हमन, तइसने हो गए संगवारी हो, ये स्थिति रहिस हे। अउ खैर, जैसे भी हे, बिचारी ह अच्छा हे, ऐसे बात नहीं है। बस इमरजेंसी में बिचारी ह, मैं घर में रहिथव, त कमाए बर चल देथे, वही मोर बर बहुत बड़े बात हे। काकर मोरेच कमई ल तो खात हस ना। तोर कमई ल खात हस। मोर कमई ल खात हस ना, बैठे बैठे। मैं तो 1000 रुपया बर मैं दौड़े हंव, तब तोल मिलत हे ना। तो मैं खुद दौड़ सकत रहेंव, समझ गे? दौड़ सकत रहे। जाने नहीं देवा तुमन, हमन कर लेबो, हमन कर लेबो। चल, त नहीं करबो, हम नहीं कर सकबो का? एखर ना बात है ना संगवारी हो, कुछ अलगे रहिथे। काहे अलग रहिथे, ले बता। हमरो में ओतका क्षमता है, कखरो में जा सकत हन, कलेक्टर तक जा सकत हन, समझ गे? का तोर मुंह बंधा गए हैं? नहीं जा सकत हन का? मैं सिर्फ यही बतात हूँ कि यही है संगवारी हो, मोर घर के कमैलिन खरतरहिन मोर बाई, यही है। ये दे देख सकत ह, जाने दोबारा देखावत हूँ, काबर कि यही है ना, ओ हमर भोरमदेव के ना पहाड़ के बीच में जे रास्ता बने, त इही फोड़े रहिस हे, एदे देख सकत हो, एदे, एदे, यानी फोड़ सकत हो। अउ जतका भी पहाड़ के बीचों बीच जेन रास्ता बने हे ना हमर छत्तीसगढ़ में, वो सब एखरे हाथ हे संगवारी हो, एदे देख सकत हो। देख ले। जाने, अउ एक ठी भाड़े बर्तन ला मांजे ल कहि देबे ना, त एक ठीक ला नहीं मांजय गा बिचारी ह, पूरा ल मांजथे, काबर कि फुल ईमानदार हे एकदम। ए दे। त तोला अइसे लगथे? जाने, थोर बहुत अगर ज्यादा झगड़ा कर दूहूँ ना, त तुरंत अपन मइके फोन लगाथे संगवारी हो, बहुत ईमानदार हे ए दे। जाने? मइके से फोन आथे, तबे तो दमाद मन ना थोरक चढ़े रहिथे छानी में, तेन उतरथे, समझे? शुरू शुरू में बर बिहाव होय रहिस हे, त मोला मोबाइल धरे बर नहीं मिलत रहिस हे, मगर ए बात ला मैं अगले वीडियो में बताहूँ, पर काबर नहीं मिलत रहिस हे चीज ला, तो वीडियो में बने रहिहू संगवारी हो, अगले वीडियो ला के इंतजार करहू। डर्रा गए ससुरार के नाम में, कैसे? अब सबसे बड़े चीज ये हे गा कि ससुरार में जेन खाए पिए ला मिलथे, वो जगह कोई जगह नहीं मिला। मगर यहू एक ठे बात हे, ससुराल ले ज्यादा अपन घर में हम चाहे चाउर कोदई खान संगवारी हो, बहुत बड़े बात होथे, जाने, समझे ना? तो है ना। त ठीक है फिर संगवारी हो, अगले वीडियो में मिलबो, तो ओतका मत जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमेशा मया दुलार बनाए रखू और अगले वीडियो के इंतजार करहू, ओतका म जय जोहार।